एफआईए तहरीक इंसाफ जे सदर परवेज़ इलाही खे मनी लॉन्ड्रिंग केस में गिरफ़्तार करे वरितो। एफआईए जी टीम चौधरी परवेज़ इलाही खे बख्तरबंद गाड़ी में खणी रवानी थी वई। सिविलियंस की फौजी अदालतुन में ट्रायल्स खिलाफ सुप्रीम कोर्ट में दरख्वास्तुन ते ॿुधणी। फौजी अदालतुन में सिविलियंस की ट्रायल खिलाफ जोड़ियल 7 रुकनी बेंच एक भेरो ॿीहर टुटी वई। वफ़ाक़ी हुकूमत जस्टिस मंसूर अली शाह ते एतराज़ वारी छॾिया। अटॉर्नी जनरल उस्मान अहवान जे एतराज़ बाद जस्टिस मंसूर अली शाह पाण खे बेंच खां धार करे छॾियो। सुप्रीम कोर्ट लठ जो इस्तेमाल न पई करे। अव्हां जे चवण ते बेंच न ठहंदी। वफ़ाक़ी हुकूमत ॿुधाए त खेसि जस्टिस मंसूर अली शाह ते छो एतराज़ आहिनि। चीफ जस्टिस उमरता बंदयाल जा केस जी ॿुधणी दौरान रिमार्क्स। मिनासिक हज जी अॼु खां शुरूआत थींदी। हज पांधीअड़ा ज़ुहर जी निमाज़ खां पोइ मिना पहुचंदा। हज पांधीअड़ा राति मिना में गुज़ारींदा ऐं अंगारे ते फजर खां पोइ अरफा जे मैदान ते पहुचंदा। हज जो रुकन आज़म वक़ूफ़ अरफा अंगारे ते थींदो। 16 लखनि खां वधीक हज पांधीअड़ा हज अदा कंदा। इस्लामाबाद, पंजाब, केपी, बलोचिस्तान ऐं आज़ाद कश्मीर में बरसातुनि सबब मुख़्तलिफ़ वाक़िअनि में 12 ॼणा फ़ौत, 15 ज़ख़्मी। मौसमियात खाते जो चवणु आहे त मुल्क जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसातुनि जो सिलसिलो 30 जून ताईं जारी रहंदो। अॼु बि पंजाब, इस्लामाबाद, केपी, बलोचिस्तान, कश्मीर ऐं गिलगित बल्तिस्तान में तेज़ हवाउनि ऐं गजगोड़ सां गॾु बरसात जो इम्कानु आहे।